हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया नेता होना चाहिए। हाँ। अउ अभिनय कलाकार भी छत्तीसगढ़िया ही होना चाहिए। हाँ, छत्तीसगढ़िया होना चाहिए, कलाकार सब बढ़िया होना चाहिए। राजनीति में तको छत्तीसगढ़िया होना चाहिए। राजनीति सब में छत्तीसगढ़िया हमर होना चाहिए। भाई बहिनी मन होना चाहिए। एक बराबर होना चाहिए, भाई बहिनी सब जनता एक चले हमर। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। आज हमन आए हन जो कांसा दान होए हे, तिहाँ हमन आए हन। आओ यहाँ के भाई बहिनी मन ले बात करथन, गोठियाथन। कइसे लगत हे आप मन ला हमर अतना बड़े विशाल बूढ़ा देव के मूर्ति के स्थापना होने वाला हे, कइसे लगत आप मन ला? बने लागत। कतना बेर के यहाँ आए हो आप मन? हमन लगभग 11 बजे के। कहाँ से आए हो? नगरी सिहावा। अच्छा लगत हे आप मन ला? अच्छा लगत हे और हम तो ये कार्यक्रम शुरू से ही अटेंड करथन और आज जो अतिक बड़ कार्यक्रम होवत हे, कांसा दान के कार्यक्रम होवत हे, बूढ़ा देव के बड़े स्टैचू बनही, मूर्ति बनही, ओकर लिए हमर छत्तीसगढ़िया समाज ला बहुत बहुत धन्यवाद हे। धन्यवाद देथों मैं ह हमर पूरा छत्तीसगढ़िया समाज ला, जे अतिक बड़ कदम उठाए हे और हमर ये इहाँ के आदिवासी मूल निवासी जतिक भी हे, तेमन के अतिक बड़ सहयोग, जेमे ये कांसा दान में सहयोग प्रदान करे हे, ओहू मन ला धन्यवाद हमर तरफ से। छत्तीसगढ़िया क्रांति सेना हमर बर लड़त हे, हमर हक बर लड़त हे, तेमे आप मन का कहो भैया? का कहो? अब का कबो? छत्तीसगढ़िया क्रांति सेना हमर हक बर लड़त हे, तेमे आप मन का कहो? इहाँ अब्बड़ अकन पार्टी आइन, बहुत झन बात करिन, आदिवासी मूल निवासी के बात करिन, लेकिन कोनो तो अभी तक के स्थापित नहीं कर पाइन। लेकिन ये जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना हे, छत्तीसगढ़ के मूल निवासी आदिवासी जतिक अकन के यहाँ के समस्या हे छत्तीसगढ़िया मन के लिए, वो समस्या ला बढ़ चढ़ के हिस्सा, माने बात करत हे, ओकर से अउ बड़े का चीज होही छत्तीसगढ़िया मन बर। आप मन जो ये नाचा नाचथो तेला का कहिथे? ये मांदरी नृत्य। धन्यवाद। जय जोहार भैया। कइसे लगत हे यहाँ आके? बहुत अच्छा लगत भैया। एकर से पहले इस टाइप के कार्यक्रम होय रहिस का? नहीं, कई बेर देन प्रोग्राम, लेकिन पहली बार होवत हे रायपुर में। त ये बूढ़ा देव स्थापना एकर से पहले होय हे इसने? नहीं होय। आप मन के काम, क्रांति सेना के काम कइसे लगत हे? बहुत बढ़िया। ठीक हे, अभी जैसे को अभी आप मन अपन राय दुहू, जैसे नवा नवा पिक्चर बनत हे, हाँ। छत्तीसगढ़ी पिक्चर, हाँ। त कलाकार छत्तीसगढ़िया होना चाहिए, बाहर के होना चाहिए? छत्तीसगढ़िया पिक्चर चाहिए भैया, छत्तीसगढ़िया। छत्तीसगढ़ी पिक्चर बनत हे, वो बाहर के कलाकार हे, एमे आप मन का कहू? नहीं, वो छत्तीसगढ़िया चाहिए, वो बेकार हे वो। आप मन का कहू? हमन ला छत्तीसगढ़िया चाहिए, बाहर के जेन भी आही, ओकर से हमला कार्यक्रम नहीं चाहिए, ना कोई पिक्चर नहीं चाहिए। छत्तीसगढ़िया ला ही कार्यक्रम बनाना है और पिक्चर बनाना है। ये छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, यही वाला कार्यक्रम। के होना चाहिए, बाहर के या छत्तीसगढ़िया होना चाहिए? छत्तीसगढ़ के होना चाहिए। आप मन के का कहना है? छत्तीसगढ़ के होना चाहिए। छत्तीसगढ़ के होना चाहिए। हाँ। पानी पसिया पेज पी के पहावत हन जिनगानी, हमन छत्तीसगढ़िया भैया करथन खेती किसानी। हाँ। त किसानी हमर छत्तीसगढ़ के होना चाहिए सरकार। आप मन का नाचा प्रस्तुत करे बर आए हो? देवारी राउत नाचा नाचे ला आए हन। हो गया आप मन के कार्यक्रम? तभी कतिक देर होही? अब पता नहीं होती है, बोलाही तो जाबो। कलाकार होए के माध्यम से आप का अपील करहू छत्तीसगढ़िया मन ला? और कई कलाकार हे, अपन अपन सब सुनाही। बताओ। छत्तीसगढ़ी प्रोग्राम दे ला आए हन। हम राउत नाचा नरदहा सिलियारी से आए हन। अउ कुछ कहना है आप ला? अब कुछ नहीं कहना है, प्रोग्राम है तो क्या बताबो थी। छत्तीसगढ़िया चाहिए भैया, छत्तीसगढ़िया रहिबो। रायपुर हवय जिला रे। रहिथन जनगिरा, रायपुर हवय जिला। रायपुर हवय जिला, अउ जनगिरा मोर गाँव। राउत नाचा प्रोग्राम देथंव, सुखराम हवय मोर नाम। जय, जोर से बोले छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जय जोहार दाई, कहाँ ले आए हस दाई? उफरा ले। यहाँ आके कैसे लगिस? ठीक लागिस हे। इतना बड़े जो व्यवस्था है, जो ऐसे बूढ़ा देव के जो मूर्ति की स्थापना है, कभू अउ होय रहिस हे? मैं तो नहीं आ रहा था, 3.25 साल हो गए। ते बता दाई, ते बता। मैं तो नहीं आ रहा, महू है। अभी आए हन त बहुत बढ़िया लागत हे, आनंद फुर्ती लागत हे, खाना पीना सब अच्छा हे। काय काय धर के आ रहे हो कांसा दान करे बर? हमन ह धर के आ रहे हन पीतल कांच बर्तन। अच्छा लगत हे यहाँ आके? हाँ, अच्छा लागत हे, बहुत बढ़िया लागत हे। हमर ईश्वर महादेव के, हमर बूढ़ा देव के, हमर बहुत बढ़िया आनंद लागत हे। हर एक साल इसने हर एक साल भव्य से होते रहे और बहुत बढ़िया लगिस हमन ला। हाँ। और अगले साल भी आ रहे हवन। हमर छत्तीसगढ़िया जो क्रांति सेना हे, बढ़िया काम करत हे। अच्छा काम करत हे। बढ़िया बढ़े हमर छत्तीसगढ़। धान के कटोरा के जइसने हमर धरती माता के हमर बहुत बढ़िया काम होवय इसमें। चल, का हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया नेता होना चाहिए? हाँ। अउ अभिनय कलाकार भी छत्तीसगढ़िया ही होना चाहिए? हाँ, छत्तीसगढ़िया होना चाहिए, कलाकार सब बढ़िया होना चाहिए। राजनीति में तको छत्तीसगढ़िया होना चाहिए। राजनीति सब में छत्तीसगढ़िया हमर होना चाहिए। भाई बहिनी मन होना चाहिए। एक बराबर होना चाहिए, भाई बहिनी सब जनता एक चले हमर छत्तीसगढ़ महतारी सब। कइसे लगत दीदी यहाँ आके? अच्छा लगत हे। अउ खाना वाना खा डरे हो? खा डरेन बने। दबा कढ़ी खान, आलू चना खान, भाटा खान, टमाटर खान, सौंसे पेट के फूटत ले खान, जीरा वाले पानी पिए हन। ले एक बार जयकारा लगा देव, जय बूढ़ा देव की। जय बूढ़ा देव की जय। हम लोग कलाकार हैं, बड़की के कलाकार हैं। हाँ, तो एकाध ठन गाना सुनाओ, एकाध ठन गाना सुनाओ, चलो। बाहर के जो कलाकार मन आथे, तेकर मन बर काय कहू? बाहर के, जइसे बिहार के हे, पंजाब के, यहाँ आके अपन हमर छत्तीसगढ़ में हे होथे, तेला कइसे कहू ओमन? का कहू आप मन? एकर कराटे का? ये बताई। कलाकार तो सब एक बरोबर दीदी, बिहार के हो चाहे अपन छत्तीसगढ़ के हो, पर कलाकार कलाकार हरे। कलाकार में ना कोई भेदभाव नहीं होना चाहिए, जइसे अपन हन तइसे वहू मन ला मानना चाहिए। त आप मन कभू पंजाब गे हो त आप मन ला मौका मिले हे? अब पंजाब तो नहीं गए, पर बस नहीं त कोई भी बाहर हे में हमर छत्तीसगढ़िया मन ला कला के क्षेत्र में आगे बढ़ाए हे? कला के क्षेत्र में तो आगे नहीं बढ़ा दीदी, पर सोच देख, जइसे बिहार वाला सोचत ना, वइसे सोच अगर हमन रखेन तो ओकर में हमन में कोई फर्क नहीं। त दीदी हमन ठेका थोड़ी लेहन दीदी। ठेका नहीं लेन दीदी, पर समझना अपन ला एक बराबर है ना। त वही तो ना, वहू मन हमन ला समझही तभे समझबो। समझही ना दीदी, अभी नहीं समझ, आगे चल के समझही। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, वही कारण हरे। उसने कहीं कहीं तो अंगूठा देखावत हे। नहीं, नहीं, अंगूठा नहीं देखान दीदी, छत्तीसगढ़िया अंगूठा एकर कारण दिखाथे, जइसे हम हन वइसे तहूँ बन जा। हमर छत्तीसगढ़ में आस ना तो बिहार ला हम ये सब कहना चाहबो कि तहूँ हमर छत्तीसगढ़िया सन में बढ़िया तहूँ बन। एकरे कारण किथे दीदी छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। चलो ठीक है, धन्यवाद। जय जोहार भाई। कहाँ ले आए हो भैया? देवरी बालाजी। अभी जो नाचा प्रस्तुत करहू, का नाचा हरे हो? हाँ, हमन भी नाचे ला आए रहेन ना। काय नाचा प्रस्तुत करहू, नाचा का? मांदरी वाला। अच्छा, कतना देर होगे आप मन ला आए? आए तो हमन वो 12:30 बजे, 12 बजे पहुंच गए। अभी छत्तीसगढ़िया क्रांति सेना अतना बड़े मूर्ति बैठाने वाला है बूढ़ा देव के, तो कैसे लगत हे आप मन ला यहाँ आके? एकदम ठीक लगत हे, बहुत बड़े तो बनाना ही बनाना है ना। हाँ, हाँ, हाँ। हमर छत्तीसगढ़िया मन बर क्रांति सेना ह लड़त हे, तेकर बर का कहू? हम तो बिल्कुल सहमत हैं कि भाई अच्छा है वो, हाँ। बनाएंगे और हमको बहुत खुशी लगेगा। बूढ़ा देव के नाम से तालाब है तो अपन बूढ़ा देव के सीन भी रहना जरूरी है, है कि नहीं? बाहरी जो बाहर के लोग मन आवत हे, तेमन हावी होवत हे, है नहीं भाई? का करबे, हमरे बूढ़ा देव के बचा ले, तुमन जीवन चलात हैं, हमें ला ले करत हैं, हमरे से करत हैं, अपन मन चुपचाप घर में रहते हैं, हम कमात हैं, हाँ। है कि हम जगह रखे हैं, हाँ। सही है, गलत है? हाँ, हाँ। जंगल भी रखे हैं, जगह भी रखे हैं, हाँ। अब दूसरा मन फायदा उठात हैं। फायदा उठावत हे, हाँ। हाँ। आप मन ला कतना टाइम होगे हे? सुबह 8 बजे निकले थे, 11 बजे पहुंचे। का नाम है आपके? मोनिका सलाम। अभी जो प्रस्तुति देहू ते का नाचा हे? मांदरी नृत्य। कैसे लगत हे यहाँ आके? बढ़िया लगत हे।